जल्दी चालू करना है। कौन ला देखे बर आए? ओ संगवारी हो, अभी फाइनली लगत हेवय तालियां। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज है 5 जुलाई और आज आपके अगोरा रहिस हे फिल्म हंडा के, वो हा लग चुके हे फाइनली। लेकिन सबले पहले आप ला दिखाना चाहूँ कि इतना बड़े कटआउट लगे हे और नवा अंदाज में लगे हवय। सबले पहली फिल्म के प्रोड्यूसर है, ओकर बाद हीरो है, ओकर बाद डीओपी है, ओकर बाद संगीतकार है, ओकर बाद पटकथा वाले, ओकर बाद फूफू दीदी, ओकर बाद हीरोइन अमृता कुशवाहा है। ओकर नीचे में यहाँ पे स्वागत के लिए छत्तीसगढ़ के एक्शन स्टार दिलेश साहू घलो पहुंच चुके हैं। और जो प्रोड्यूसर है, हीरो है, सब झन यहाँ जतका कटआउट में लगे, सबके स्वागत कर चुके हैं। और फूल माला रखे हैं, फिर से स्वागत करना है करके। जी दिलेश भैया, स्वागत है, का कहना चाहो? भीड़ देखाओ। सबले पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगत हे कि जेकर इंतजार हमन बहुत दिन के रहिस हे फिल्म के हंडा। जी। और मैं सबसे पहले मोहित भैया, बड़े भैया ला बहुत बहुत बधाई दूँ, अमलेश भाई ला बहुत बहुत बधाई दूँ, रजत ला और हंडा के जितना टीम है, जी। आप मन घलो का, मैं भी हूँ, सारा सब जितना हमारे से जुड़े हुए हमारे फिल्म से, जी, जी। वो सबो झन ला बहुत बहुत बधाई, ढेर सारी शुभकामनाएं। काबर कि आज तो आए के पहली ही तिहार मनात हन, हंडा तिहार वाकई में, घुमा के दिखा भाई कैमरा, वाकई में इतना भीड़ है, लगभग 10:30 बजे से लाइन लगे है, जी, जी, जी। है ना? यहाँ तो काफी अच्छा लगत हे कि, और मैं तो बोलूँ कि एकर मन के भरपूर एकर मन के आशीर्वाद, मया दुलार इसने मिला है जी। और अपन सब परिवार के साथ ये फिल्म ला हमन देखथन साउथ मन में बड़े बड़े कटआउट लगथे, ओमा फूल माला और दूध ऊध सब चढ़ाथे। एमा पहली बार देखत हन अतका सुग्घर कटआउट, ओकर बाद फूल माला भी चढ़ाथे, पहली बार है। का कहना चाहो, कैसे आप मन प्लानिंग करे रहे एला? ये मोर सौभाग्य है जो ऐसन कटआउट बने है। ये मोला हार चढ़ा के मोला, मतलब मोला बहुत खुशी होइस हे जी। कि कटआउट है तो कटआउट में बिल्कुल मैं स्वागत करूँ और दूध के घलोक प्लानिंग करे हूँ। जी, जी। कुछ देर के बाद दूध घलोक नीचे डालूँ। जी, जी। मतलब हो सकते है शनिवार और संडे तक के दूध का वर्षा यहाँ पे होने वाला है। बिल्कुल, बिल्कुल। तो देख सकते हो संगवारी हो, हमारे साथ में रहिस हे दिलेश साहू और का माहौल है तेन ला। थोड़ा देर में अभी ब्रेक हम लेथन, ओकर बाद फिर जितना पब्लिक आए है, जेन मन लाइन लगा के टिकट खरीदत है, ओकर मन के का कहना है हंडा के बारे में, अमलेश नागेश के बारे में, निर्माता मोहित साहू जी के बारे में, और ओकर अलावा इतना सारा एमा भरमार है कलाकार, ओकर मन के का, ओकर बारे में का कहना है जी। तो दर्शक मन ला का कुछ अउ अपील करना चाहूँगा? मैं अपील करहूँ कि हंडा बहुत अच्छा पिक्चर बनाए हुए हैं और बहुत अच्छा फिल्म है और ये हंडा तिहार ला मनाओ। छत्तीसगढ़ में आप सब ला झारा झारा नेवता है और हमारे भैरा काका ला सपोर्ट कराओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दे बिटिया कुछ कहा थे, का करना बेटा, बता। जल्दी चालू करो ना। जल्दी चालू करना है। कौन ला देखे बर आए? अमलेश नागेश के फैन है, कहते हैं। हाँ? हाँ। हाँ, देखना है, मिलना है ओकर से। हाँ? अच्छा, का नाम है बेटा? पिंकी। पिंकी, कहाँ ला आए हव? बहीपाल ले। बहीपाल, ऐसे ऐसे दिखाना होती है, पता नहीं चलत कोनो ला, दिखत नहीं है। कहाँ से आए? बहीपाल से। हाँ, तो मिलना है ना पक्का? हाँ। इधर से जल्दी चालू करवा दी। हाँ। ठीक है, चालू करवा देते हैं। तो देख सकत हो, नन्हा फैन आए है भाई अमलेश नागेश के, और जल्दी चालू करवा कहा थे, ज्यादा समय नहीं मोर कर कहा थे। पिक्चर ला देखे बर इतना उत्सुकता है कि वो फिल्म जल्दी चालू करो कहा थे। चलो मिलते हैं थोड़ा देर में।